उनाळे री टाइम हती, महाराज कोई फिरता गांव गांव नेहरा ना। एक गांव में गया, कोई आगे बाई बैठी, पूछ्यो के आओ महाराज, के आया? के हूँ तो हमजूं कोनी के महाराज री सेवा बीजी कोंकर करणी। जकी टाइम तो उनाळो। महाराज कहे भाई संत घरे आवे जणो के पवित्र आंगणो हुवे, तरु तरु नीपियोड़ो होता है, महाराज ना बिहाळे। हाँ, ठाडे पाणी महाराज ने हनोन करावणो। हाँ, मनसायो भोजन जको महाराज मांगे जको जिमावणो। महाराज के रोटी जीमे जणा माथे बायरो नाखणो। वो कहे बाई के हणो तो के टाइम है कोनी, हण के कदे आया जणा थारी सेवा करी। माथे 4-5 महीना बीता, माथे आयो हियाळो। माह पोह महीनो महाराज आया। महाराज आया, पैरों खड़खड़े आया, हीट हो गई था। वो जाणे आज महाराज री सेवा करो अभी। ढोकी तुरत रो ताजो आंगणो नीपियो। के लियो महाराज, थां कहे तो महाराज री सेवा करणी आज करो। महाराज पहली पैरों खड़खड़ आया जको माथे ठाडे आंगणे माथे बैठा माडी हाडी धूजणी छूटी। पछे आपने याद आयो के महाराज थां कह्यो तो न के जको महाराज मांगे जको रसोई करावणी, की बणाओ थारे ने। महाराज मन में जाण्यो के मोड़िया कयोड़ा जको पसंद को मैं तो पार तो होणो पड़सी। मन में जाण्यो महाराज भाई के ऊनी ऊनी खीर भी है तो कदा आंतरा में नो तो कहीं गरमास बापरे। महाराज कहे बाई धोळो धोळो कर भोगे। धोळो धोळो बाई मांय गई तो खाटो पड़्यो तो ठाडो ले आए, दीनो बटक भरी, लियो महाराज पियो। महाराज माडी हाडी आंखें मीसी, ठाडो खाटो रेड़ियो। पछे बाई ने याद आयो कि महाराज कह्यो तो के रोटी रसोई करे जणो के बायरो नाखणो। मांय की अंगूठी ले भीनो नाखणो हरू कीनो बायरो। महाराज रे तो खून ही ठस पगो। पछे वो बाई कहे, महाराज भोळी हो, हमजो कोनी के सेवा में कमी हुवे तो कह्या। महाराज के कहीं कमी कोनी, हाँ कोनी निकले, बीजो कहीं थारे कमी कोनी।